ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संध्या तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री ह केंद्रीय खाद्य मंत्री ले चालू खरीफ विपणन बछर म केंद्रीय पूल के तहत 40 लाख मीट्रिक टन चाउर उपार्जित करे जाय के मंजूरी दे के आग्रह करीन। छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल ह कक्षा 10वीं अउ 12वीं बोर्ड परीक्षा म चार असाइनमेंट जमा करे के बाध्यता ला खत्म कर दे हे। अब तीन असाइनमेंट जमा करे बर पड़ही। अउ स्कूली लइका मन ला जनवरी अउ फरवरी महीना म 46 दिन के मध्यान्ह भोजन के सूखा राशन बांटे जाही। अब समाचार विस्तार ले। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह केंद्रीय खाद्य मंत्री पीयूष गोयल ले नई दिल्ली म भेंट करके चालू खरीफ विपणन बछर म केंद्रीय पूल के तहत 40 लाख मीट्रिक टन चाउर उपार्जित करे जाय के मंजूरी दे के आग्रह करीन हे। श्री बघेल ह कहिन हे कि न्यूनतम समर्थन मूल्य म धान के उपार्जन विकेंद्रीकृत उपार्जन योजना के तहत केंद्रीय खाद्य विभाग के संग होए एमओयू के तहत करे जाथे। मुख्यमंत्री ह केंद्र सरकार ले चाउर उपार्जन म पहिली के 60 लाख मीट्रिक टन चाउर केंद्रीय पूल म ले जाय के सैद्धांतिक सहमति म अमल करत एफसीआई म 40 लाख मीट्रिक टन चाउर जमा करे के मांग करीन। मुख्यमंत्री ह बताइन हे कि चालू बछर म समर्थन मूल्य म किसान मन ले 92 लाख मीट्रिक टन धान के खरीदी करे गे हे। छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल ह कक्षा 10वीं अउ 12वीं बोर्ड परीक्षा म शामिल होए बर कम से कम चार असाइनमेंट जमा करे के बाध्यता ला खत्म कर दे हे। अब बोर्ड परीक्षा म शामिल होए बर पढ़इया लइका मन ला तीन असाइनमेंट जमा करना जरूरी हे। एमा चूक करइया लइका मन ला बोर्ड के मुख्य परीक्षा 2020-21 बर अपात्र माने जाही। खबर के मुताबिक, असाइनमेंट जमा करे के संख्या म बोर्ड डहार ले अभी के परिस्थिति ला ध्यान म राखत परीक्षार्थी मन के हित ला देखत ये फैसला ले गे हे। उहें, कोरोना संक्रमण ला देखत मंडल ह परीक्षा केंद्र मन के संख्या बढ़ा दे हे। ये बखत परीक्षार्थी मन अपने स्कूल म परीक्षा देवाही। उहें, कक्षा 9वीं अउ 11वीं के परीक्षा घलो स्थानीय स्तर म होही। संबंधित स्कूल डहार ले प्रश्न पत्र अउ समय सारणी तैयार करे जाही अउ उत्तर पुस्तिका के जांच करके रिजल्ट घोषित करे जाही। देश म कोरोना ले स्वस्थ होए के दर 97.19 प्रतिशत हो गे हे। अब तक 1 करोड़ 5 लाख ले जादा मरीज ठीक हो गे हे। इही बीच, देश म अब तक 54,16,000 ले जादा स्वास्थ्यकर्मी मन ला कोरोना के टीका लगाए गे हे। केंद्रीय स्वास्थ्य अउ परिवार कल्याण मंत्रालय ह बताइन हे कि पाछू 24 घंटा के दौरान कुल 4,57,000 ले जादा लोगन मन के टीकाकरण करे गिस। एती, छत्तीसगढ़ म घलो स्वास्थ्यकर्मी मन ला कोरोना टीका लगाए के काम सरलग चालू हे। प्रदेश म अब तक करीबन 1.5 लाख स्वास्थ्यकर्मी मन ला कोरोना के टीका लगाए गे हे। उहें, राजस्व, पंचायत अउ आने-आने विभाग के कर्मचारी मन ला घलो टीका लगाए के काम आज ले चालू कर दे गे हे। राजनांदगांव म 53 टीका केंद्र म टीका लगाए जावत हे। उहें, दुरूग जिला म फ्रंटलाइन वर्कर मन ला आज ले टीका लगाए के काम शुरू कर दे गे हे। जिला म 20,520 फ्रंटलाइन वर्कर मन ला टीका लगाए जाही। जशपुर जिला म कलेक्टर महादेव कावरे अउ पुलिस अधीक्षक बालाजी राव ह जिला अस्पताल के तीर नर्सिंग प्रशिक्षण केंद्र म कोरोना टीका लगवाइन। अइसने हे, कोरिया जिला कलेक्टर एसएन राठौर ला जिला अस्पताल बैकुंठपुर म कोरोना के टीका लगाए गिस। उहें, गरियाबंद जिला म घलो राजस्व, पंचायत अउ आने-आने विभाग के कर्मचारी मन ला टीका लगाए के काम चालू हो गे हे। जिला कलेक्टर, पुलिस अधीक्षक अउ जिला पंचायत के सीईओ ह कोरोना के टीका लगवाइन। अखिल भारतीय कांग्रेस कमेटी किसान संगठन समेत कई ठिन संगठन के आह्वान म किसान आंदोलन के समर्थन म आज छत्तीसगढ़ समेत देश के कतकोन जगह म प्रदर्शन करे गिस। छत्तीसगढ़ म संयुक्त राष्ट्रीय किसान मोर्चा के आह्वान म छत्तीसगढ़ किसान मजदूर महासंघ के बैनर तले किसान मन ह आने-आने जगह म चक्काजाम घलो करिन। धमतरी जिला म अर्जुनी मोड़ के तीर आज कुरूद म राष्ट्रीय राजमार्ग म किसान मन ह प्रदर्शन करिन। अइसने ही महासमुंद अउ मुंगेली समेत आने-आने जिला मन म घलो किसान मन ह प्रदर्शन करके चक्काजाम करिन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आघू बाढ़न बांचे समाचार कोति। प्रदेश के जम्मो स्कूली लइका मन ल कोरोना संक्रमण काल म घलो मध्यान्ह भोजन के तहत सूखा राशन बांटे जावत हे। स्कूली शिक्षा मंत्री डॉक्टर प्रेमसाय सिंह टेकाम ह बतइन हे कि कोरोना संक्रमण के चलत स्कूल के बंद रहे के बेरा म 1 जनवरी ले 28 फरवरी तक कुल 46 दिन के मध्यान्ह भोजन के सूखा राशन स्कूली लइका मन ल खाद्य भत्ता के रूप म बांटे जाही। सूखा राशन के बांटे के काम स्कूल मन म या फेर घर-घर म जाके दे के निर्देश दे गे हे। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग डहार ले पीएससी के लिखित परीक्षा 2020 अवइया 14 फरवरी के दू पारी म होही। ये परीक्षा प्रदेश के 17 जिला म बनाए गे परीक्षा केंद्र मन म राखे जाही। आयोग ले मिले खबर के मुताबिक अभ्यर्थी मन परीक्षा म कैलकुलेटर के उपयोग नइ कर सकही। अइसने अभ्यर्थी जउन देख नइ सकय या फेर जेखर दुनों हाथ नइ हे या जउन अपन डेरी जेवनी दुनों हाथ के उपयोग नइ कर सकय, ओमन ल मेडिकल बोर्ड या सिविल सर्जन के चिकित्सा प्रमाण पत्र देखाय म सहलेखक के सुविधा दे जाही। पंचायत अउ ग्रामीण विकास मंत्री टीएस सिंहदेव ह काली रतिया 7:30 बजे आकाशवाणी रायपुर ले प्रसारित विशेष कार्यक्रम हमर ग्राम सभा म राज्य शासन के नीति, योजना अउ कार्यक्रम के बारे म जानकारी दिही। ये कार्यक्रम ला मीडियम वेव 981 किलोहर्ट्ज म सुने जा सकत हे। ये कार्यक्रम ला प्रदेश स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र एके संघरा रिले करही। दंतेवाड़ा जिला म सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच होए मुठभेड़ म एक झिन माओवादी मारे गिस। पुलिस अधीक्षक अभिषेक पल्लव ह घटना के पुष्टि करत बतइन हे कि जिला के सुरनार इलाका म ये मुठभेड़ होइस, जेमा एक इनामी माओवादी मारे गिस। ये माओवादी ऊपर 1 लाख रुपया के इनाम घोषित रिहिस। घटना जगह ले एक हथियार घलो बरामद करे गे हे। सीमा सुरक्षा बल, बीएसएफ, के एडीजी एसएल साउथेन ह छत्तीसगढ़ म राज्य सरकार के पुनर्वास नीति के बड़ई करिन। श्री थाउसेन ह रायपुर म कहिन हे कि पुनर्वास नीति ले प्रभावित होके कतकोन माओवादी मन ह आत्मसमर्पण करे हे। अवइया बेरा म माओवादी विचारधारा ले जुड़े लोगन मन के संख्या म कमी आही। एडीजी ह कहिन हे कि दक्षिण बस्तर म विशेषकर सुकमा, दंतेवाड़ा अउ बीजापुर म माओवादी विचारधारा म सहानुभूति रखइया मन के संख्या जादा हवय। राज्य शासन ह ये नीति अपनाए के कोनो भी माओवादी आत्मसमर्पण करत हे, त ओला समाज के मुख्य धारा म जोड़े जाए। छत्तीसगढ़ प्रदेश लिपिक वर्गीय सरकारी कर्मचारी संघ के आह्वान म लिपिक मन ह जिला मुख्यालय मन म प्रदर्शन करके मुख्यमंत्री अउ मुख्य सचिव के नाव ज्ञापन सौंपिन। बलरामपुर जिला म घलो लिपिक मन ह कलेक्ट्रेट के आगू प्रदर्शन करिन अउ बाद म अपर कलेक्टर ल अपन मांग ल लेके ज्ञापन सौंपिन। लिपिक मन के कहना हे कि 17 फरवरी 2019 के बिलासपुर म लिपिक मन के प्रांतीय अधिवेशन के दौरान मुख्यमंत्री ह लिपिक मन के वेतन विसंगति ल निपटाए के घोषणा करे रिहिन, फेर एमा अमल नइ हो पाए हे। प्रदेश म हवा के दिशा म बदलाव आए के सेती उत्तर ले शुष्क अउ ठंडा हवा आए ले अवइया 48 घंटा के दौरान न्यूनतम तापमान म गिरावट होए के संभावना हे। मौसम विभाग ले मिले खबर के मुताबिक, प्रदेश के अधिकतम तापमान म घलो 1 ले 2 डिग्री सेल्सियस तक गिरावट संभावित हे। उत्तर छत्तीसगढ़ के ऊपर एक ठिन चक्रीय चक्रवाती घेरा स्थित हे। एखर प्रभाव ले उत्तरी इलाका म एक दू जगह म हल्का ले मध्यम वर्षा होए के संग गरज चमक के संग छींटा पड़े के घलो संभावना हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। मुख्यमंत्री ह केंद्रीय खाद्य मंत्री ले चालू खरीफ विपणन बछर म केंद्रीय पूल के तहत 40 लाख मीट्रिक टन चाउर उपार्जित करे जाय के मंजूरी दे के आग्रह करिन। छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल ह कक्षा 10वीं अउ 12वीं बोर्ड परीक्षा म चार असाइनमेंट जमा करे के बाध्यता ला खत्म कर दे हे। अब तीन असाइनमेंट जमा करे बर पड़ही। अउ स्कूली लइका मन ला जनवरी अउ फरवरी महीना म 46 दिन के मध्यान्ह भोजन के सूखा राशन बांटे जाही। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।